ओम शांति। अॼु जी मिले तारीख़ आहे 1/10/2024। अॼु मिठा मिठा भावदार चवनि था मीठी मीठी ॿार देह अभिमान छॾो, देही अभिमानी ठहिण जी प्रैक्टिस करो। अॼु भावदार चवनि था देही अभिमानी ठहिण जी प्रैक्टिस करो। हिन प्रैक्टिस सां त पुण्य आत्मा ठही वेंदो। प्रश्न: कीअं हिकु नॉलेज जे कारण तव्हां ॿार सदा हर्षित रहंदा आहियो? उत्तर आहे तव्हांखे नॉलेज मिली आहे कि हाणे नाटक ॾाढो वंडरफुल ठहियलु आहे। इन में हर हिकु एक्टर जो अविनाशी पार्ट आहे। सभु पंहिंजो पंहिंजो पार्ट वॼाइनि था, हिन कारण तव्हां सदा हर्षित रहंदा आहियो। प्रश्न: कहिड़ो हिकु हुनुरु बाप वटि ई आहे, ॿियो कंहिं वटि न आहे? उत्तर आहे देही अभिमानी ठाहिण जो हुनुरु हिकु बाप वटि ई आहे। ॿियो छोजी उहो ख़ुदि सदा देही आहे न, सुप्रीम आहे। हीअ हुनुरु कंहिं बि मनुष्य खे न अची सघंदो आहे। ओम शांति। रूहानी ॿार अर्थात आत्माउनि प्रति बाप वी सम्झाइनि था पंहिंजी खे आत्मा त सम्झणो आहे न। बाप ॿारनि खे सम्झायो आहे पहिरियों इहे प्रैक्टिस करो कि मां आत्मा आहियां न कि शरीर। जॾहिं पंहिंजी खे आत्मा सम्झंदव तॾहिं ई परम पिता खे यादि कंदव, है न। ख़ुदि खे शरीर सम्झी करे असां भॻवान बाबा खे यादि न करे सघंदा आहियूं। ख़ुदि खे आत्मा सम्झंदासीं तॾहिं ई असांखे बाबा जी बि यादि ईंदी। पंहिंजी खे आत्मा न सम्झंदव त ज़रूरु लौकिक संबंधी धंधो आदि ई यादि ईंदो। हिन करे पहिरियों त इहे प्रैक्टिस करणी आहे कि मां आत्मा आहियां, पोइ रूहानी बाप जी यादि ठहंदी। बाबा इहे शिक्षा ॾींदा आहिनि कि पंहिंजे खे देह न सम्झो। इहे ज्ञान बाप हिकु ई बार सॼे कल्प में ॾींदा आहिनि। पोइ 5000 वर्ष पोइ इहे सम्झानी असांखे मिलंदी। पंहिंजी खे आत्मा सम्झो त बाप बि यादि ईंदो न। अधु कल्प तव्हां पंहिंजे खे देह सम्झो, पंहिंजी खे आत्मा सम्झंदव त बाप बि यादि ईंदो। अधु कल्प तव्हां पंहिंजी खे देह सम्झो। हाणे पंहिंजी खे आत्मा सम्झणो आहे। जीअं तव्हां आत्मा आहियो, मां बि आत्मा ई आहियां, परंतु मां सुप्रीम आहियां। मां आहियां ई आत्मा, त मूंखे कोई देह यादि ई न पवंदी आहे, है न। अधु कल्प तव्हां पंहिंजी खे देह सम्झो। हाणे तव्हां पंहिंजी खे आत्मा सम्झो। जीअं तव्हां आत्मा आहियो, मां बि आत्मा आहियां, परंतु मां सुप्रीम आहियां। मां आहियां ई आत्मा, त मूंखे कंहिंजी देह यादि ई न ईंदी आहे। इहे दादा त शरीरधारी आहे न, उहो बाप त आहे ई निराकार। इहे प्रजापिता ब्रह्मा त साकार ई थी वियो न। शिव बाबा जो असली नाम शिव आहे। उहा आहे ई आत्मा, सिर्फ़ु ऊच सुप्रीम आत्मा आहे। सिर्फ़ु हिन समय ई अची करे शरीर में प्रवेश कंदा आहिनि। उहो कॾहिं देह अभिमानी न थी सघंदा आहिनि। देह अभिमानी साकारी मनुष्य हूंदा आहिनि, उहो त आहिनि निराकारी, है न। बाबा त सदैव निराकार स्थिति में रहंदा आहिनि, त बाबा खे त आत्मायूं ई यादि ईंदियूं आहिनि। कुझु बि सर्विस अर्थ बि बाबा हुन आत्मा खे यादि कंदो। केॾो वंडर आहे। उन्हनि खे अची करे इहे प्रैक्टिस कराइणी आहे। चवंदा आहिनि तव्हां पंहिंजी खे आत्मा सम्झो, मां आत्मा आहियां। इहे पाठ वेही करे पढ़ो। मां आत्मा शिव बाबा जो ॿारु आहियां। हर ॻाल्हि जी प्रैक्टिस खपे। बाप कोई नई ॻाल्हि न सम्झाईंदा आहिनि। तव्हां जॾहिं पंहिंजी खे आत्मा पक्को सम्झंदव तॾहिं बाप बि पक्को यादि ईंदो, है न। देह अभिमानी हूंदव त बाप खे यादि करे न सघंदव, देह अभिमानी हूंदव त बाप खे यादि करे न सघंदव। हिन करे घड़ी अभ्यास करो, मां आत्मा आहियां। अधु कल्प तव्हांखे देह जो अहंकार रहंदो आहे। हाणे तव्हांखे मां सेखारींदो आहियां कि पंहिंजी खे आत्मा सम्झो।
सत्युग में ईअं कोई सेखारींदो न आहे कि पंहिंजे खे आत्मा सम्झो। शरीर ते नाम त पईंदो ई आहे न त हिक ॿिए खे सॾु कीअं करो। हिते त तव्हां बाप सां जो वरसो पायो आहे उहो ई प्रालब्ध हुते पाईंदव, उनजी प्रालब्ध हुते मिलंदी। बाक़ी भुलाईंदव त नाम सां न। श्री कृष्ण भी शरीर जो नाम वञो, नाम बिगैर त कारोबार आदि हली न सघे। ईअं न कि हुते इहे चईंदासीं कि पंहिंजे खे आत्मा सम्झो। हिते त आत्म अभिमानी रहंदा आहियूं, हुते त आत्म अभिमानी रहंदा आहिनि। इहे प्रैक्टिस असांखे हाणे कराइबी आहे। श्री पाप ॾाढा चढ़ियल आहिनि न। आहिस्ते आहिस्ते थोरा थोरा पाप चढ़ंदा चढ़ंदा हाणे फुल पाप आत्मा थी विया आहियो। अधु कलाक जे लाइ जो कुझु कयो उहो खलास बि त थींदो न। आहिस्ते आहिस्ते कमु थींदो वेंदो आहे। सत्युग में त असां सतो प्रधान हूंदासीं, त्रेता में सतो ठही वेंदासीं। वरसो हाणे मिलंदो आहे। पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करण सां ई वरसो मिलंदो आहे। इहे देही अभिमानी ठहिण जी शिक्षा बाबा हाणे अची करे ॾींदा आहिनि, है न। त इहे ईअं ॾिसो, इहे असां अनुभव करे सघंदा आहियूं। बाबा खे यादि कंदे कंदे असांजी आत्मा हिकदमि पापनि सां मुक्त थी वेंदी आहे। सत्युग में इहे शिक्षा न मिलंदी आहे, पंहिंजे पंहिंजे नाम ते ई हलंदा आहिनि। हिते त तव्हां हर हिक खे यादि जे बल सां पाप आत्मा खां पुण्य आत्मा ठहिणो आहे। सत्युग में इहे शिक्षा जी दरकार ई न आहे, न तव्हां इहे शिक्षा उते वठी वेंदव, है न। सत्युग में इन शिक्षा जी दरकार ई न आहे, न तव्हां इहे शिक्षा उते खणी वेंदव। हुते न इहे ज्ञान आहे न योग खणी वेंदव, है न। न तव्हां इहे शिक्षा उते खणी वेंदव सत्युग में। हुते न इहे ज्ञान आहे न योग खणी वेंदव। तव्हांखे पतित खां पावन हाणे ई ठहिणो आहे। पोइ आहिस्ते आहिस्ते कला कमु थींदी वेंदी आहे, है न। पोइ आहिस्ते आहिस्ते कला कमु थींदी वेंदी आहे। हुते न ज्ञान न योग खणी वेंदासीं। तव्हांखे पतित खां पावन हाणे ई ठहिणो आहे। पोइ आहिस्ते आहिस्ते कला कमु थींदी वेंदी। जीअं चंद्रमा जी कला कमु थींदे थींदे लीक वञी करे रहंदी आहे। त हिन में मुंहिंजो न, कुझु बि न सम्झो त पुछो। पहिरियों त इहो पको निश्चय करो कि असां आत्मा आहियूं। तव्हांजी आत्मा ई हाणे तमो प्रधान ठही आहे। पहिरियों सतो प्रधान हुई, पोइ दिन प्रतिदिन कला कमु थींदी वेंदी आहे। मां आत्मा आहियां इहो पको न हुजण सां ई तव्हां बाप खे भुलिजंदा आहियो। पहिरियों पहिरियों मूल ॻाल्हि इहे ई आहे। आत्म अभिमानी ठहिण सां बाप यादि ईंदो त वरसो बि यादि ईंदो, वरसो यादि ईंदो त पवित्र बि रहंदव। आत्मा सम्झण सां बाप बि यादि ईंदो, बाप यादि ईंदो त वरसो बि यादि ईंदो, वरसो यादि ईंदो त पवित्र बि रहंदव। दैवी गुण बि धारण कंदव। एम ऑब्जेक्ट त साम्हूं आहे ई न। इहे गॉडली यूनिवर्सिटी आहे। भॻवान पढ़ाईंदा आहिनि। देही अभिमानी बि हाणे उहो ई ठाहे सघंदा आहिनि असांखे। ॿियो कोई बि इहो हुनरु ॼाणंदो ई न आहे। देही अभिमानी बि उहा ठाहे सघंदा आहिनि, ऐं ॿियो कोई बि इहो हुनरु आहे ई न। हिकु बाप ई सेखारींदा आहिनि। इहे दादा बि पुरुषारत कंदा आहिनि न। बाप त कॾहिं देह वठंदा ई न आहिनि जो उन्हनि खे देही अभिमानी ठहिण जी प्रैक्टिस करणी, पुरुषारत करिणो पए। हेॾो वंडर न। बाबा देही अभिमानी सदा ई देही अभिमानी आहे। उहो सिर्फ़ु हिन समय ई ईंदा आहिनि, तव्हांखे देही अभिमानी ठाहिण जी प्रैक्टिस कराईंदा आहिनि। ये कहावत आहे न, जिन जे मन ते मामिलो उहो कीअं निंडियूं करे। ॾाढो धंधो आदि टू मच हूंदो आहे त फुर्सत न मिलंदी आहे, ऐं जंहिंखे फुर्सत आहे उहे ईंदा आहिनि बाबा जे साम्हूं पुरुषारत करणु। कोई नया बि ईंदा आहिनि, सम्झंदा आहिनि नॉलेज त ॾाढी सुठी आहे। गीता में बि अक्षर आहे न, मुझ बाप खे यादि करो त तव्हांजा विक्रम विनाश थी वञनि। त बाप इहे सम्झाईंदा आहिनि। बाप कोई खे दोष न ॾींदा आहिनि। इहे त ॼाणंदा आहियो तव्हांखे पावन खां पतित ठहिणो ई आहे। असांखे अची करे पतित खां पावन ठाहिणो ई आहे।
है न। बाबा कोई खे दोष न ॾींदा आहिनि, छो जो त सृष्टि ते थींदो ई आहे भई खेल खेॾंदे खेॾंदे आत्मा ते मैल चढ़ंदो ई वेंदो आहे, पोइ बाबा खे हुनखे साफ़ु करणु अचिणो ई पवंदो आहे। इहे ठहियलु हिकु ड्रामो आहे, हिन में कोई बि निंदा जी ॻाल्हि न आहे। तव्हां ॿार हाणे ज्ञान खे सुठी रीति ॼाणंदा आहियो, है न, त ऐं ॿिया त कोई बि ईश्वर खे ॼाणंदा ई न आहिनि, हिन करे निंदक नास्तिक कहलाईंदा आहिनि। हाणे बाप तव्हां ॿारनि खे केतिरो समझदार ठाहींदा आहिनि, टीचर रूप में शिक्षा ॾींदा आहिनि, कीअं इहे सृष्टि जो चक्कर हलंदो आहे। इहे शिक्षा मिलण सां तव्हां ई सुधरंदा आहियो। भारत जो शिवालय हुयो, हाणे वैश्यालय थियो आहे। हिन में ग्लानी जी त ॻाल्हि न आहे न, इहे खेल आहे जो बाप सम्झाईंदा आहिनि, है न, कि इहे खेल आहे कि हाणे जो भारत शिवालय हो वैश्यालय ठही वियो आहे। तव्हां देवता खां असुर कीअं ठहियो, ईअं न चईंदा छो ठहियो। बाबा चई न, इहे त खेल ठहियलु आहे, हिन में कोई कंहिंजी निंदा जी ॻाल्हि न आहे, कुझु ख़राबु ॻाल्हि न आहे। बाप आया ई आहिनि ॿारनि खे पंहिंजो परिचय ॾियणु, सृष्टि चक्कर कीअं फिरंदो आहे इहे नॉलेज ॾींदा आहिनि। मनुष्य ई ॼाणंदा आहिनि, हाणे तव्हां ॼाणे करे पोइ देवता ठहींदा आहियो न। कीअं सितारनि जी दुनिया मां हिकु सितारो आयो आहे, असांखे ॿुधाए थो कि तव्हां बि सितारा हुयो हुते रहण वारा, हाणे तव्हां हिते देह में अची करे ख़ुदि खे भुलिजी विया आहियो, त हाणे ख़ुदि खे सितारो सम्झो, छो जी हाणे तव्हांखे वरी खां नयो पाठ विझाइणो आहे, पावन ठहिणो आहे, साफ़ु सुथिरो ठहिणो आहे। इहे नॉलेज ॾींदा आहिनि न बाबा अची करे, मनुष्य ई ॼाणंदा आहिनि। हाणे तव्हां ॼाणे करे पोइ देवता ठहींदा। इहे पढ़ाई मनुष्य खां देवता ठहिण जी आहे, जो बाप वेही पढ़ाईंदा आहिनि। हिते त सभु मनुष्य ई मनुष्य आहिनि, देवता त हिन सृष्टि ते अची न सघनि न। जो टीचर ठही करे पढ़ाइण वारो बाप, मतिलबु कि देवी देवता ठहिण लाइ कोई देवताउनि जे कुल मां कोई न ईंदो आहे। पढ़ाइण वारो बाप ॾिसो कीअं पढ़ाइण ईंदा आहिनि, गायन बि आहे न, परम पिता परमात्मा कोई रथ वठंदा आहिनि, इहे पूरो न लिखंदा आहिनि कि कहिड़ो रथ वठंदा आहिनि। त्रिमूर्ति राज बि कोई सम्झंदा न आहिनि, त्रिमूर्ति जो राज बि कोई सम्झंदा न आहिनि। परम पिता अर्थात परमात्मा उहो जो आहे सो पंहिंजो परिचय त ॾींदा न। अहंकार जी हिते ॻाल्हि न आहे, न सम्झण जे कारण चईंदा आहिनि हिननि में अहंकार आहे। इहे ब्रह्मा त चईंदा न आहिनि कि मां परमात्मा आहियां, है न सम्झण जे कारण चईंदा आहिनि हिननि में अहंकार आहे। इहे ब्रह्मा त चईंदा न कि मां परमात्मा आहियां, इहे त सम्झ जी ॻाल्हि आहे। इहे त बाप जा महावाक्य आहिनि, सभी आत्माउनि जो बाप मां हिकु ई आहियां। इन्हनि खे दादा चईंदासीं। इहे भाग्यशाली रथ आहे जंहिंमें शिव बाबा आहिनि। शिव बाबा जो केॾी ट्रस्टेड आत्मा आहे ब्रह्मा बाबा। नाम बि ब्रह्मा रखियो आहे न, छो जी ब्रह्मण खपनि। आदि देव प्रजापिता ब्रह्मा, प्रजा जो पिता। ॾिसो ब्रह्मा बाबा में केॾो ट्रस्ट आहे शिव बाबा खे, कि ब्रह्मा बाबा चई हिननि आत्माउनि खे बि कुझु न ॾे, मतिलबु हुननि जी पत्नी ॿार आदि त सभिनि खे न ॾिनई, है न। नाम बि ब्रह्मा रखियो, छो जी ब्रह्मण खपे न। आदि देव प्रजापिता ब्रह्मा आहे, प्रजा जो पिता। हाणे प्रजा कहिड़ी, प्रजापिता ब्रह्मा शरीरधारी आहे, त एडॉप्ट कयो न। ॿारनि खे शिव बाबा सम्झाईंदा आहिनि, मां एडॉप्ट न कंदो आहियां। प्रजापिता ब्रह्मा शरीरधारी आहे त एडॉप्ट कई, ॿारनि खे शिव बाबा सम्झाईंदा आहिनि मां एडॉप्ट न कयो। तव्हां सभु त आत्माऊं सिधियो, मुंहिंजा ॿार आयो ई, मां तव्हांखे ठाहींदो न आहियां।
मां त आत्माउनि जो अनादि बाबा बाबा त असांखे सिर्फ़ु स्मृति ॾियाराईंदा आहिनि न। वैसे त असां बाबा जा ॿार आहियूं ई, है न। त बाबा चईंदा आहिनि, बाप केतिरो सुठी रीति सम्झाईंदा आहिनि, पोइ बि चईंदा आहिनि पंहिंजे खे आत्मा सम्झो। तव्हां सॼी पुराणी दुनिया जो संन्यास कंदा आहियो, बुद्धि सां असां सभु कुझु भुलिजंदा आहियूं, बसि मां आत्मा ऐं बाबा। बुद्धि सां ॼाणंदा आहियो हाणे वापसि वेंदासीं हिन दुनिया सां। ईअं न संन्यास करे जंगल में वञिणो आहे, सॼी दुनिया जो संन्यास करे असां पंहिंजे घर हली हलंदासीं। है न, बुद्धि द्वारा सभु दुनिया खे भुलिजी बसि मां आत्मा आहियां बाबा, ऐं असां पंहिंजे घर हली हलंदासीं। हिन करे कोई बि चीज़ यादि न अचे सिवाय हिकु बाप जे। धीरे धीरे भुलिजंदे बसि मां आत्मा ऐं बाबा, पोइ असां देही अभिमानी स्वरूप में सिद्ध थी वेंदासीं। पोइ आत्मा शरीर खां न्यारी थी वेंदी, बाबा सां गॾु हली वेंदी। त बाबा असांखे चवनि था की हीअं न असांखे कोई संन्यास करे जंगल में वञिणो आहे, त बुद्धि सां सम्झणो आहे की बुद्धि सां सभु कुझु यूज़ बि करिणो आहे। देह जे संबंध पदार्थ वस्तु वैभव सभु कुझु यूज़ कंदे हुए सभ सां ममत्व मिटाइणो आहे। ममत्व मिटाईंदे सभु बुद्धि मां निकिरी वेंदो, बसि मां आत्मा ऐं बाबा आहियां। पोइ सभु असां बाबा सां गॾु हली हलंदासीं। बाबा चईंदा आहिनि सॼी दुनिया जो संन्यास करे असां पंहिंजे घर हली हलंदासीं। हिन करे कोई बि चीज़ यादि न अचे। 60 वर्ष जी आयु थी त पोइ वाणी खां परे वानप्रस्थ में वञण जो पुरुषार्थ करिणो खपे दुनिया में बि, तॾहिं ई असां सॼी हिकु इंसानु सुठी रीति शरीर छॾे सघंदो आहे, न त अंत ताईं मोह सभिनि में रहंदो आहे न। हीअ वानप्रस्थ जी ॻाल्हि आहे हाणे जी। भक्ति मार्ग में त वानप्रस्थ जो कंहिंखे पतो ई न आहे। चईंदा आहिनि भक्ति मार्ग में बि, लेकिन अर्थ यथार्थ थोरी पतो, हुते बि वाणी में त ईंदा आहिनि न। वानप्रस्थ जो अर्थ न ॿुधाए सघंदा आहिनि। वाणी खां परे मूल वतन खे चइबो आहे न। हुन में अज्ञान काल में त कोई मूल वतन में वेंदा ई न आहिनि। हाणे असांखे प्रैक्टिकल ये पुरुषार्थ कंदे कंदे मूल वतन में हलणो आहे। हुते सभी आत्मायूं निवास कंदियूं आहिनि, त सभिनि जी वानप्रस्थ अवस्था आहे। सभिनि खे वञिणो आहे पंहिंजे घर। शास्त्रनि में ॾेखारींदा आहिनि आत्मा भ्रुकुटी जे विच में चमकंदो सितारो आहे। कई सम्झंदा आहिनि आत्मा अंगुष्ठे मिसल आहे। अंगूठे मिसल अंगुष्ठे मिसल खे ई यादि कंदा आहिनि। स्टार खे यादि कीअं कंदा, पूजा कीअं कंदा, त बाप सम्झाईंदा आहिनि तव्हां देह अभिमान में जॾहिं ईंदा आहियो त पुजारी ठही वेंदा आहियो। भक्ति जो समय शुरू थी वेंदो आहे। उनखे भक्ति कल्ट चइबो आहे। भक्ति जो समय शुरू थींदो आहे, उनखे भक्ति कल्ट चइबो आहे। ज्ञान कल्ट अलॻि आहे। बाबा चईंदा आहिनि भक्ति जो बाबा चईंदा आहिनि तव्हां जॾहिं देह अभिमान थी वेंदा आहियो त पुजारी ठही वेंदा आहियो। भक्ति जो समय शुरू थी वेंदो आहे, उनखे भक्ति कल्ट चइबो आहे। ज्ञान कल्ट अलॻि आहे। ज्ञान ऐं भक्ति इकट्ठी न थी सघंदी आहे। काथे ज्ञान में असां पंहिंजो बुद्धि योग मथे लॻाईंदा आहियूं, काथे भक्ति में असां शिवलिंग में पंहिंजो बुद्धि योग लॻाईंदा आहियूं, त अलॻि थी वियो न। ॾींहुं ऐं राति इकट्ठो न थी सघंदो आहे। ॾींहुं सुख खे चइबो आहे, राति दुख खे चइबो आहे, अर्थात भक्ति खे चइबो आहे। चईंदा आहिनि प्रजापिता ब्रह्मा जो ॾींहुं ऐं राति, त प्रजा ऐं ब्रह्मा ज़रूरु ॿई इकट्ठा हूंदा न। तव्हां सम्झंदा आहियो असां ब्रह्मण ई अधु कलाक सुख भोगंदा आहियूं, पोइ अधु कलाक दुख आहे। इहा बुद्धि सां सम्झण जी ॻाल्हि आहे। इहा
भी ॼाणंदा आहियो सभु बाप खे यादि न करे सघंदा, पोइ बि बाप ख़ुदि सम्झाईंदा रहंदा आहिनि पंहिंजे खे आत्मा सम्झो, मूंखे यादि करो, है न। त असांखे ईअं न सोचिणो आहे कोई अगरि प्रॉब्लम में आहे, पंहिंजी प्रॉब्लम नथो पार करे सघे, कंहिंमें अवगुण आहिनि, त असांखे उन्हनि जी निंदा स्तुति न करणी आहे, न सोचिणो आहे की त बाबा खे यादि ई न, सभु न करे सघंदा, सभु कुझु भुलिजी करे पंहिंजो बुद्धि मथे न लॻाए सघंदा आहिनि। त असांखे असांजो लॻे थो त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, त असांखे बाबा खां शक्ति वठी करे सभिनि खे ॾियणी खपे। ये पैगाम सभिनि खे पहुचाइणो आहे, सर्विस करणी आहे। जो सर्विस ई न कंदा आहिनि त उहो फूल न ठहिरिया। बाग़बान बगीचे में ईंदो त उन्हनि खे फूल ई साम्हूं खपनि न, जो सर्विसेबल आहिनि, ॾाढनि जो कल्याण कंदा आहिनि। जंहिंखे देह अभिमान आहे उहो ख़ुदि ई बि सम्झंदा कि असां फूल त न आहियूं, बाबा जे साम्हूं त सुठा सुठा फूल वेठा आहिनि, त बाप जी उन्हनि ते ई नज़र पईंदी आहे। डांस बि सुठो हलंदो आहे न, डांसिंग गर्ल जो मिसाल आहे। स्कूल में बि टीचर त ॼाणंदो आहे के नंबर 1 के नंबर 2 3 में आहिनि। बाप जो बि अटेंशन सर्विस करण वारनि जी तरफ़ ई वेंदो आहे, दिलि ते बि उहे चढ़ंदा आहिनि। डिसर्विस करण वारा थोरी दिलि ते चढ़ंदा। बाप पहिरियों मुख्य ॻाल्हि सम्झाईंदा आहिनि, पंहिंजे खे आत्मा निश्चय करो, तॾहिं बाप जी यादि ठहिरंदी। देही अभिमानी हूंदा त बाप जी यादि न ठहिरंदी। लौकिक संबंधी तरफ़ धंधे दौरी तरफ़ बुद्धि हली वेंदी। देही अभिमानी ठहिण सां पालौकिक बाप ई यादि ईंदो। बाप जो त ॾाढो प्यार सां, बाप खे त ॾाढो प्यार सां यादि करणो खपे। पंहिंजे खे आत्मा सम्झणो आहे, हिन में महिनत आहे, एकांत खपे। 7 रोज़ जी भट्टी जो कोर्स ॾाढो कड़ो आहे, कोई बि यादि न अचिणो खपे। कंहिंखे पत्र बि न लिखी सघंदा आहियूं। इहा भट्टी तव्हांजी शुरू कई हुई, हिते त सभिनि खे रखी न सघंदा, इन करे चईंदा आहिनि घर में रही करे प्रैक्टिस करो। पहिरियों त भट्टी ठही हुई त हुया माण्हू, हाणे त पंहिंजे घरनि में रही करे सभु प्रैक्टिस करो। भगत माण्हू बि भक्ति जे लाइ अलॻि कोठी ठाहे ॾींदा आहिनि, अंदरि कोठी में वेही माला सिमरंदा आहिनि। त हिन समय हिन यादि जी यात्रा में बि एकांत खपे, हिकु बाप खे यादि करिणो आहे। इन में कुझु ज़बान हलाइण जी बि ॻाल्हि कोन्हे। हिन यादि जे अभ्यास में फ़ुर्सत खपे। तव्हां ॼाणंदा आहियो लौकिक बाप आहे हद जो क्रिएटर, इहो बेहद जो क्रिएटर आहे। प्रजापिता ब्रह्मा त बेहद जो ठहिरियो न, ॿारनि खे एडॉप्ट कंदा आहिनि। शिव बाबा एडॉप्ट न कंदा आहिनि, उन्हनि जा त ॿार सदैव आयो ई। तव्हां चईंदा शिव बाबा जैसा ॿार अनादि आहियूं ई, ब्रह्मा तव्हांखे एडॉप्ट कयो अथई, है न। निराकार रूप में शिव बाबा जो त असां ॿार आहियूं ई, ब्रह्मा असांखे एडॉप्ट कयो अथई। हर हिकु ॻाल्हि सुठी रीति सम्झण जी आहे। बाबा रोज़ु ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि, चईंदा आहिनि बाबा यादि न रहंदी आहे। बाप चईंदा आहिनि हिन में थोरो समय कढणो खपे। कोई ईअं हूंदा आहिनि जो बिल्कुलु समय ॾेई न सघंदा आहिनि, अलाए कहिड़ो कमु आहे माण्हुनि खे। बुद्धि में कमु ॾाढो रहंदो आहे, पोइ यादि जी यात्रा कीअं करनि। बाप सम्झाईंदा आहिनि मूल ॻाल्हि इहा आहे, इहा पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करो, त तव्हां पावन ठही वेंदव। मां आत्मा आहियां, शिव बाबा जो ॿार आहे, इहो मनमना भव थी वियो। इन में महिनत खपे, आशीर्वाद जी ॻाल्हि न आहे, इहा त पढ़ाई आहे न, इन में कृपा व आशीर्वाद न हलंदी आहे। मां कॾहिं तव्हांजे मथां हथु रखंदो आहियां छा? मुंहिंजो त हथ ई न आहे। तव्हां ॼाणंदा आहियो बेहद जे बाप सां वरसो था वठूं, अमर भव, आयुष्मान भव, हिन में सभु अची वेंदो आहे। तव्हां फुल एज आयु पाईंदा आहियो, हुते कॾहिं अकाले मृत्यु न थींदी आहे। इहे वरसो कोई साधु संत आदि नथो न ॾेई सघंदा आहिनि। उहे चईंदा आहिनि पुत्रवान भव, त मनुष्य सम्झंदा आहिनि उन्हनि जी कृपा सां ॿार थियो।
बसि जंहिंजो ॿार न थींदो त उहो अची करे उनजो शिष्य ठहींदो ऐं शरीर छॾे छॾंदो त चईंदो भावी भॻवान जी मर्ज़ी। ज्ञान त हिकु ई बार मिलंदो आहे न। ये अव्यभिचारी ज्ञान जंहिंजी अधु कल्प प्रालब्ध हलंदी आहे। ॾिसो केॾो ऊचो ज्ञान, केॾी ऊची प्राप्ति थी थिए। बाबा त चईंदा आहिनि अधु कल्प त छा पूरे 84 जन्मनि ताईं असांखे दुनिया जहिड़े दुख सां त दूर थी वेंदा आहियूं न। अधु पोइ आहे अज्ञान। भक्ति खे ज्ञान न चईंदासीं, भक्ति खे अज्ञान चईंदासीं। हर हिकु ॻाल्हि केतिरी सुठी रीति बाबा सम्झाईंदा आहिनि त असांखे देही अभिमानी कम से कम जॾहिं मुरली पढ़ंदा आहियो उन समय त असांखे ख़ुदि खे आत्मा सम्झी करे शांति सां भोजन खायो, आत्मा खे भोजन खारायो न। जीअं शरीर जे लाइ भोजन ताक़त ॾींदो आहे न, हीअं मुरली ॿुधंदे समय बसि मां आत्मा हीअं बाबा जी ॻाल्हियूं ॿुधां थी। ॾिसो तव्हांजी आत्मा में केतिरी शक्ति भरिजी वेंदी आहे। पोइ तव्हां एॾी शक्ति भरे करे सभिनि खे मनसा वाचा कर्मणा उहो बांटे सघंदा आहियो न। त तॾहिं बाबा चईंदा आहिनि इहे ज्ञान जो वखर आहे, इहे ज्ञान असांजी आत्मा जे लाइ रोटी आहे, शक्ति भरिजी वेंदी आहे। छो जो हिन ज्ञान ॾिसो हिकु हिकु पॉइंट असां सम्झूं त केॾो असांजी जीवन में देही अभिमानी स्थिति अची वञे, सम्झ अची वञे, शक्ति अची वञे। सम्झ ईंदी त शक्ति आपे ई अची वेंदी आहे न। इन करे बाबा खे ज्ञान जो सागर पहिरियों चईंदा आहिनि। ज्ञान सां ई असां में ज्ञान जी धारणा सां गुण बि ईंदा। ज्ञान हूंदो त असां ख़ुदि खे देही अभिमानी सम्झी बाबा खे यादि बि करे सघंदासीं त शक्ति बि अची वेंदी। ज्ञान हूंदो त संबंध संपर्क में असां ॿियनि से सुठी रीति व्यवहार करे दुआयूं बि वठी सघंदा आहियूं। ज्ञान हूंदो त ॿियनि खे ॾेई करे ख़ुशी जो खज़ानो बि वधी सघंदो आहे। हिन करे ज्ञान सभिनि खां वॾो धन आहे। अच्छा मीठी मीठी सिक लॾे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार हाणे वानप्रस्थ अवस्था आहे, हिन करे बुद्धि सां सभु कुझु संन्यास करे हिकु बाप खे यादि करणो। एकांत में वेही अभ्यास करणो आहे। मां आत्मा आहियां, असां आत्मा आहियूं, आत्मा आहियूं, बाबा जी संतान आहियूं, इहा देह विनाशी आहे। हिन में मां वेठी पाठ थी वॼायां, ॾिसां थी, ॻाल्हायां थी, ॿुधां थी। ॿियो आहे सर्विसेबल फुल ठहिणो आहे। देह अभिमान वश कोई कर्म न करणो आहे जो डिससर्विस थिए। सदा देही अभिमानी स्थिति में स्थित थी करे हर कर्म करणो आहे। ॾाॾनि जे कल्याण जे निमित्त ठहिणो आहे। बाबा चईंदा आहिनि देह अभिमान जे वश अहिड़ो कोई कर्म न करणो आहे जो डिससर्विस थिए। सदा यादि रखो मां आत्मा आहियां, मां बाबा सां गॾु हिन सृष्टि ते कमु थी करां। देही अभिमानी ठही करे कर्म करणो आहे। ॾाॾनि जे कल्याण जे निमित्त ठहिणो आहे। थोरो समय यादि जे लाइ अवश्य कढणो आहे। थोरो समय यादि जे लाइ अवश्य कढणो आहे। वरदान आहे परमात्म ज्ञान जी नवीनता पवित्रता खे धारण करे सर्व लगाव सां मुक्त थी वञे। हिन परमात्म ज्ञान जी नवीनता आहे ही पवित्रता। फलक सां चईंदा आहियूं कि आग कपूर सिखटे रहंदे आग न लॻी सघंदी आहे। विश्व खे तव्हां सभिनि जी ये चैलेंज आहे कि पवित्रता जे बिना योगी व ज्ञानी तो आत्मा न ठही सघंदा आहियो। असां हाणे चैलेंज सां चई सघंदा आहियूं न, जेसि ताईं तव्हां काम विकार खे न छॾंदव तव्हांजो बुद्धि योग बाबा सां न लॻंदो।
त पवित्रता अर्थात संपूर्ण लगाव मुक्त। पवित्रता जी पूरी परिभाषा है ना, मुख्य तो ये छॾणो ई आहे, प्लस ब्रह्मचारी ऐं ब्रह्माचारी अगरि सदा ई असांजो बुद्धि योग बाबा सां लॻल रहे त हिन जे लाइ सदा ब्रह्मचारी रहो, ब्रह्माचारी रहो। पवित्रता अर्थात संपूर्ण लगाव मुक्त। कहिड़ी बि व्यक्ति व साधन सां लगाव न हुजे, बसि मां आत्मा ऐं बाबा। केतिरी बि आवाज़ ईंदी रहनि, कुझु बि असांखे साम्हूं हुजे, लेकिन असांजो बुद्धि योग मां आत्मा ऐं बाबा, इनखे चईंदासीं पवित्रता। कंहिं बि व्यक्ति व साधन सां लगाव न हुजणो खपे। त अॼु चेक कजो, कल्ह बि बाबा चई न, अहिड़ी पवित्रता द्वारा ही प्रकृति खे पावन ठाहिण जी असां सेवा करे सघंदा आहियूं। अहिड़ी पवित्रता द्वारा ही असां प्रकृति खे पावन ठाहिण जी सेवा करे सघंदा आहियूं। स्लोगन आहे, पवित्रता असांजे जीवन जो मुख्य फाउंडेशन आहे। पवित्रता असांजे जीवन जो मुख्य फाउंडेशन आहे। धरत पइए धर्म न छॾे, इन करे कुझु बि थी वञे, है न, बाबा चईंदा न, चाहे मार खाइणी पए, चाहे कुझु बि थी वञे, असांखे पंहिंजी प्योरिटी में कोई बि ॻाल्हि में हेठि मथे न थियणो, मतिलबु पवित्रता खे न छॾिणो आहे, है न। कई माण्हू सोचंदा आहिनि कि अरे, कई माण्हू इहो बि चईंदा आहिनि कि कोई माण्हू फालतू ॻाल्हाइण बि छॾंदो आहे न, सिंसियर रहंदो आहे, सुठी रीति रहंदो आहे, त उहो बि माण्हुनि खे पसंदि न हूंदो आहे। त चईंदा आहिनि, इहे छा ईअं रहो था, बसि न मस्ती था करो, न उहा। लेकिन असांखे पवित्रता में सभु प्रकार जी पवित्रता, असांखे अहिड़ी बि कोई मस्ती न करणी आहे जंहिंसां ॿिए खे दुख थिए, है न। त ईअं न ॿिए जी शइ में असां उन रीति ॻाल्हाइण लॻूं, उन रीति करणु लॻूं, न। त इन करे कहिड़ी बि प्रकार सां पवित्रता जी परिभाषा खे सुठी रीति सम्झी करे असांखे कहिड़े बि प्रकार सां कोई बि अहिड़ो कर्म न करिणो आहे जंहिंसां असां आत्माउनि में दाग लॻी वञे, इम्प्योरिटी अची वञे। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।